तू पहना दो, तू पहना दो। चाट दी है सरकार की सरकार की ए बाबा जा जब जब एक टच कैली याद पड़ी तब तब सिहर उठबो। अब तो एगो आरजेडी के गीत के फरमाइश बा, दो लाइन के मार दे एगो जैसे के लौकुश जी बैठल बनी। पहले हम गा सकत नहीं, पैसा के लालच करती तो पहले ना गौने का है एक घरी गौनी हार लो, दूसरा राउंड उड़ाए उड़ाए एगो लोग समयाना में नहीं कर रहा कमाए के बारे में सोचे लग बाबा गोनई बिगड़ जाए, गोनई के गरम रखा जाला हंसी मजाक करके के होगा मतलब आदेश बद गए तने कैसेट में रोजा नहीं बबुआ हम के बुरा मत मानी, हमारे बात को हम साफ बात कहिली। हां ए बेरा राजनीतिक जातिवाद के हो गइल बा। हां पूछी कैसे कैसे मायावती के जो वोटर बा हां वो कुछ करे हैं तो अपन जात देख के लोग देता, हाँ जय भीम केहू जय राम भीम। विलास के देता हाँ देता नहीं। बाकी उस समय याद करी लालू यादव जी ऐसे तपस्या करके 1990 में पार्टी बनाए। हां कौन तपस्या और के भाई जाति पर बुरा मत मानी। हां हम वो दिन देखले हैं मालिक कौन 2 किलो घुनल गेहूं में ओहो हो गरीब लोग बलाते जाके खेत में सोहनी रोपनी कर रहे। हां अब बोले के हिम्मत ना रहे, सोझा खटिया पर बैठे के ना आदेश ना रहे। ना बड़ी मार साइकिल किन ले बड़ हां बाकी बड़ के गांव में तरह साइकिल पर चढ़ के नहीं जाए के उतर के चप्पल हाथ में टांग के पैदल डगरा के ले जाए के ओहो हो रहे नु तो गरीब के दलित परिवार के हक के दिया हमारा लालू काका गरीबों को रोटी खाना सिखाया, रोटी का हक सिखाया तो हमारे लालू यादव जी ने। आज केहू भले जातिवाद में राम विलास में मिल जाओ, केहू जाकर नीतीश में मिल जाओ, ये जितना पार्टी बिहार में बा भाजपा कांग्रेस के छोड़ के सारी पार्टियां लालू रूपी वृक्ष की निकली हुई एक टहनिया है। नीतीश कुमार एक सिंपल विधायक थे राजद में, पार्टी बनाओ बात का काम हो, लालू जी के बढ़ावल हो। राम विलास पासवान लालू जी के पेड़ का ही एक अंग थे, अपना अलग पार्टी बना लिए। पप्पू यादव लालू जी के ही पेड़ का एक टहनी थे, अलग पार्टी बना लिए। राम कृपाल यादव लालू जी में कही हम के ना हो मैं कहते दूसर पार्टी का नाम धरते जितना पार्टी बनल बा वही जैसे पेड़ फरल बा वही में से दाढ़ी निकल निकल अपन अपन लोग पार्टी बनौले बा। तपस्या को के गरीब के हक दिला। एक आदमी हमारे से कहल है कि लालू यादव जेल में बाड़े। हां हम कहे अरे पागल अरे तो पिंजरा में शेर के बंद कर जाला, कुकुर के नानू जेल में बंद कर उनका मैं सिकड़ लगा दिए द्वार पर बंद रहे भाव भाव करो तो है गाना हम गोला नहीं तेजस्वी जी पर कि भले राम के बनवास हो गई, लालू का जेल में गई रहो वो बड़ा गोले रह राम के बनवास हो गई बाकी दो जना लोग कुछ तैयार बड़े न तेजस्वी जी तेज प्रताप जी। देखिए परिवार में नामो लालू काका के नात के लवे कुछ लालू जी का जैसन के होई ना तपस्वी ना लौकुश भैया मंच पर नहीं है तो पैसा भेजा से कम ना करी। ए ना सपोर्टर चिन्हाक लो लौकुश भैया जय जादव मंच पर ना मंच पर आओ, पैसा ढेर भेजा मंच पर आओ भैया। के बाद सपोर्टर रहिए चिन्हा जाई। हां लालू जी का जैसन के होई ना तपस्वी लालू जी का जैसन के होई ना तपस्वी तपस्वी आ सब पर दवाई देखी कहले तेजस्वी पूरी भारतवर्ष से हमारे गोपालगंज जिला के नाम एगो अलग हो, जो बुरा मत मानी जो सच्चाई बात कहते हैं। एक सिंगल जिला है पूरे भारतवर्ष में गोपालगंज जिला, जहाँ पे गौकसी का लाइसेंस जिला भर में कहीं नहीं है। पूरी भारत में एक जिला सिर्फ
हमने कहू जिला है जे भी भाई राजनीतिक में चाहे संगीत में केहू नेता हो जाए हमने का फायदा बा। हमने केहू खर्ची दिला बाकी मोछिया पर ताव फेर के कहबन कि हम लालू यादव के जिला कहई एगो ही कमाई बानू। गायकी में राधे श्याम रसिया आइले वो अपन जगह बनौले। रामायण में विजेंद्र बाबा अपन जगह बनौनी। रामायण में बेचू मियाँ जात के मोहम्मदन होकर रामायण के शिरोमणि कहले। हम गोपालगंज से बानी 3 स्टेट में ना विदेशों में जहां तक भोजपुरी बोलने वाले अमेरिका से लेकर हर एक स्टेट नहीं हर एक कंट्री में है वहां तले नाम हमारे जाने लेते कि ना पूरा समाज के विदेशी डॉलर आवेला यूट्यूब पर। तब वो जब लोग सुनेला अमेरिका में वो जैसे डॉलर आवेला यूट्यूब पर है वो लोग आवेला हमर टोंटू यादव जी पुरस्कार दिले बानी। लव कुछ भैया तू आवत नहीं खिसियाल नहीं प्रोग्राम फेल नहीं किनु कहले कौन हो गइल होई तो होत रहेला। हई रामविलास पासवान काहे मोले हरा काहे मर गेले पैसा ना रहल इलाज के रुपया ना रहल काहे मोले काहे लालू का आलू हमें हां सालों भर यूज करे के बा। हां रामविलास टमाटर रहले हम वो चोखो में पड़ जाई हैं दालू में पड़ जाई हैं हां सलादों में पड़ जाई हैं। हां चारिए गो सीट लेके कबो राजद में कबो भाजपा मिल के मंत्री रहतले हैं। हां उनकर हार्ड फेल हो गइल है बेर काहे देखले कि भोजपो गई हां आ तेजस्वियो जी नहीं खन मिलाओ हां आज के जा चलो चला ऊपर से चल देले हैं। भाई एगो आइल बड़े मुस्तफा बेगम भाई नीतीश रामविलास सब तरफ पता भइले भाई नीतीश बाकी नीतीशो जी के प्योर कोई मान गए नहीं हो साफ सन कोई ना होई प्योर कोई सुनले रहने हैं बूढ़ो लोग कही कि देखे के मिली बताई तारा हतनी सा सीट लेके भोजपुर में मुख्यमंत्री रहल। अभी सीट गिनाओ तो सबसे बेसी राजद के सीट बा आ तब मुख्यमंत्री बनल हो ताकि अब केने जइबो काले गो आवता अब तो एने मिलल बड़ा ओनहु से गइल हो इलेक्शनवा आई को हबा कि राजद के बराबर सीट चाहे विधायकी में काले गो आवता यही जे दोनों ओर से जाई है। मेरी लड़ाई केकरा में रही हमने के बिहार में के करा बस 2 गो पार्टी में के करा भाजपा हां और राजद या बकिया कुल पत्ता साफ है बाय बेरी बस पुलिसमैन मानी कहा बेरा हो गया छापा पर मार के कुछ धैलो तो ले आई अरे सबके शिष्य नु गिना ला मैं कमाल तो साफ कहता है लोग गिना था ठीपी गिनाला हमरा कहीं ना मिले तो का करे थाने पर जाए के पड़ला। टुनटुन भाई जी पुरस्कार दिले हमें के सैकड़ों रुपया हार्दिक प्रणाम करते हैं। अरे हाय नीतीश रामविलास सब पर पता भइले ए बबुआ सबकर पता कटले बोलतिया कुचत में तो सोइली अब की दांत सब पर कोसोली कुचत में तो सोइली अब की दांत सब पर कोसोली अरे कोसोली कोसोली सब पर दवाई देखी ले हाथ जसोली सब पर दवाई देखी ले हाथ जसोली सही एगो जिला परिषद वोट मांगे गइले हां एक बार जीता रहले दोबारा वोट मांगे गइले तो देहातवा में अभियो देहाती में हेरा रुबालू हां भाषा बहुत बात कमे बुझेला हां तो जिला परिषद जीता रहले दोबारा गइले। भाइयों बहनों भाइयों आप लोग ध्यान दीजिएगा हां मेरा चुनाव चिन्ह ये छाप है हां पिछली बार एगो देहाती में हेरारू रहे जय कहले कि थोड़ा ध्यान दीजिएगा इस बार जीतेंगे
तो विकास होगा। विकास होगा। विकास होगा। यदि अतले मोगी एगो लड़की ले ले गोदी में आवतिया। हाँ पिछलो बेर कहला रे कि विकास होगा। हाँ तले पिंकिया हो गइल है। देखी ना है अरे वो पिछलो बेर कहला ने कि विकास होई। अब विकास ना भइल ने पिंकी हो गइल ये दादा। जन्ने के ना गलती कर दी। ना महाराज ए तीन भाई हो गए। मुद्रा अच्छा खुद जोत दिखाइए जो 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 देखा जो भर अरे जो ना जो ना जो जोत जो देखा भातार छाई छाई जो दिखा के झाटू घर पे जो लगा अरे वो बड़ा से का हुई रे पहले आवाज चाचा आवल लेके है ना वो यही भातार आवा, तो उतान भी है लेके आओ मजनुआ के देखी है वो का चल चले वो धइल ही आवत रह ये हो पुरानिया खोजले बिया काहे खाती का है अरे आओ ना जो चप्पल हाथ में टांग ली ऐसा दीवाना तो हम मुंह पोछा मत क्रीम लगेबो है ना वो ये तोर मजनुआ हां है ना हाँ वो तने छू देले बिया तहार शॉर्ट के लंबाई बढ़ गई बा आगा में देखो अब तो टनटनाते होई लो दिमाग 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 हाँ। ठीक बिया नु हां बाप मुंह से बोलो अतना ना एडल्ट इशारा नचनिया कौर करतानी बेचारी औरत होके इहो लजा देतिया हई त तनी सहाउर हो गइल बिया सह जतिया हई बेचारी नचनिया को बरसल वही इशारा कइले बनी हई देखिया को बरसल इशारा करतनी अब रउआ जे इशारा करतनी है हमारा नचनिया के हेंग आ हम रउआ नचनिया के इशारा कर रनिया ई कोनो बात ना हो जौन मुंह में होता जौन मन में होता तो रउआ बोल तनी ओ में आई पिछड़िया लोग कहता लोग जे गिरी जी के पाछा से गिरी जी के पाछा से गिरी जी के पाछा से अरे सामान टंच होई नु तर लोग के ओगो से काम हो जाए अभियंता जी हम ऐसा बात नहीं है कि पहला पास ना है रउआ अभियंता है हम कुछ पढ़ल लिखल है आ झूठ मत बोली कि रउआ गिरी जी हई कह के बनी हो ना ना तनी बढ़ के मास्टर आओ आगे आगे गाना बजाना हम शुरू कइले बानी रउआ चाहिए जे हमरा हर बात के जवाब दी अच्छा ये पहले बताई जे गाना कौन खराब होला गाना कोनो खराब होला जी रउआ सेटिंग के गाई ओकरा का बढ़िया से गाई तो खराब गाना भी निमन लागी पुरान गाना भी नया हो जाई आ एबरा जतना पुरान का बा उहे एबरा नया का होला गाना कोनो खराब ना होला लय कोनो खराब ना होला लोग तनी की गिरी जी पुरान का गीत गाओ तनी कोशिश करी जो हम जन गोले बनी ओकर जवाब दी आ ओकरा बाद कहि जे गिरी जी हमहु गाओ तनी एकरो जवाब दी नया कवि के भाव लागत बा अब दुगोला रुआ सके के रे कहबो निकेत के कहे अनिकेत छोटू तो भिड़िए कोई लोग अख्तर भाई अब बताई बेंजी वाला पर कथा भाई बता हम तरफ ना कह तू तो छोट भाई हो तारा के कैसे कही उमे कीर्तन सम्राट के नाथ हो अब बबुआने पर कहे तोहरे पे आज कहाई अब ये कथा कल बन तो हमरो कहल जरूरी बनू जी हमहु कहो बा मास्टर आरे ओ दिन ना झलकइबू बाली छोछिए बूची ए बूची ओ दिन बाली छुछी ना झलकइबू अरे ओ दिन ना झलकइबू अरे बा
बाली छूछिए पूछी तो पियवा जहिया पूछी का बताइए पूछी पियवा जहिया पूछी का बताइए पूछी यहाँ के उसे डर नहीं खे यहाँ के उसे लाज नहीं खे यहाँ के उसे शर्म नहीं खे तो कम से कम हुकरो से लाज करो हुकरो से डर करो मान लगे हिया गिरी जी से डर नहीं खे ये कहता नहीं जे जहाँ माल मार ले नु आ जहाँ माल मरनी की एक बाद एक काल में तो गिरी जी ये काम बांधिए दे। अच्छा ये पहले बताई कि निमन के स्कूल होला बाउल के स्कूल होला आ बाउल में केहू फेल करेला अच्छा रउरा गिरी जी के एगो कह दू गो कहे पांच गो कह आ गिरी जी तो दू चार गो कहिए न जी तो यही से कहल बा कि मजाक अगर करे के हाल जानो तानी तो मजाक सहे के भी क्षमता रखी एने ना जे खाली बा आ जाई लगे ने आ तो खरे बनले तो कोनो बात नहीं है दरोगा जी हे भगवान दया करो प्रभु दया करो अरे होदी ना झलकोइबू अरे बाली छूछिए पूछी तो पियवा जहिया पूछी का बताइबू जहिया पूछी का बताइबू के लगे जाइबू तहार गुण है गुण देखल जाई कितना पाप कइले बारू कितना पुण्य कइले बारू देखल जाई पाप के जाइबू त नरक के खाड़ी में बीग दी पुण्य करे गइल बारू त अकवारी में धरी अरे पाप जदी करबू त फेंक दी खाड़ी पाप यदि करबू तो फेंक दी खाड़ी में अपुन यदि करबू तो ढलिया कवारी आरे पुन को के जाइबू तो दे दी समूचिए पूछी पाप करके जाइबू तो नरक लखारी में ढाल दी चल नरक में नरक भोग जन करनी कैले बारी ओकर फल भोग आ पुण्य करके जाइबू तो स्वर्ग के सारा राज समूची दे दी है राज ल राज भोग कंचन चर अरे पुण्य यदि करबू तो दे दी समूची पूछी तो पियवा जहिया पूछी का बताइबू पूछी का बताइबू पूछी
निमन नहीं खा बोलत तो इशारा भी तो कम से कम निमन करो। हाँ दे दे शराब दे जर जइबो ताको हमरा को इशारा कर बाबा हई चलेला सारा चलेला तन हमरा चलेला शाकाहारी है बाबा। अरे राम हो राम हे भगवान। अभी अनिकेत बाबू तू जानत नहीं कहीं हमरा बारे में। लहसुनो पियाज ना खाई। यही से इनके के 2 दिन खातिर हमरा घरे आवे दी हमरा गांव में। इनके के 2 दिन खातिर छोड़ दी। तनी हमरा गांव में आ जाए तो तनी हमरो वातावरण संस्कार देख ले। उनका रहले ना जाई। लास्ट भाव लास्ट में कभी कहता रहे कि सुन तनी ध्यान दो। अरे पियावा के डांटा से हो जाए पियावा के डंटा से हो जाए ठंडा। ज्ञान रूपी डंटा से मरिए अंधकार रूपी कोठरी अंजोर हो जाई। अरे वो हड्डी न खुल जाई से जी भांडा। आरे साहेबा बोला मुआ गोलिया कुछिए पूछी हई साहेबा नहीं तो डुप्लीकेट हो। ओरिजिनल साहेब ये दुनिया के माल दुनिया के साहेब हुए। जब साहेब के बारे में कबीर बाबा लिख ले कि साहेब का घर दूर है लंबी पेड़ खजूर चढ़े से चाखे प्रेम रस गिरे से चकनाचूर। हई तो डुप्लीकेट हो साहेब के। अरे साहेबा बोलो मुआ गोपिया खुशिए बूची पियवा जहिया पूछी का बताऊए बूची। कोशिश ना पूरा कोशिश रहेला साहेबगिरी के भी जो हमरो गाना के देवाल से मत टकराओ। सुमिरन होखे तब चाहे लयदारी होखे तब लेकिन रहल बा तब लय के तो मार्केट में जौन लय चलता इ लय तक वहीं के पड़ी। उ लय रौरो भिगौले बानी गावतानी चाहे गाई ले। चलिए एगो परदेसी पिया प्रदेश में बारे। एगो औरत के भाव बा यही सुबह के बेरा अपना मर्द के लगे फोन कैले बिया। अपना मर्द के बोलावत या के बोलमुआ जल्दी आओ। हेलो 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 ए जी। हाँ जी सुना तनी सुनाई का जी रउआ इतना दिन से परदेश बानी और रउआ हमारी याद आवते नहीं किए। याद आवेला लेकिन पापी पेट के सवाल बा। का कहले बारू तारा खातिर 2-4 गो लइक अब यहाँ के टेरवासी बोलल देखी जे गिरी जी रउआ लेखा हमर लइका हो गइल बा। यहाँ के देखी बुझ कि हमने बैच में हमारा ले सीनियर केहू ना हो। वो लंगर रहे हैं तब चाहे दिलीप बारे चाहे वीरेंद्र चौहान चाहे अजीत चाहे बूढ़ा केहू हमनी के बैच में हमारा ले सीनियर ओ बरे से हम दुगो लगाओ तनी जना बरे विजेंद्र जी है के भेजस लोग साटा बन है ना विजेंद्र भैया के वो खाली ना रहस त कस के हमर चेला पर इंजीनियर साहब नया नया गवत रे ओ बरा रंग लाल यहाँ में ढोलक बजाओस रंग लाल आ मनोरंजन सिंह तबला बजाओस दोनों बजे नाल तबला दोनों ही हमें वो घड़ी बजे। एक मोरा किताब लेके जाई आज अरविंद सिंह अभियंता से गावत बजावत हमारा लमसम 27-28 बरस हो गई। आ 2 दिन से नयका कलाकार लोग अभियंता ब्रांड हो जाते हम अभियंता से गाइले तो कुंवर जी से गाइले हमारा आज ले गर्मी ना भइल के हम अभियंता से गाइले हमरा से गाइले। लेकिन हई जौन टेरवासी रो बोलत तनी
हमार लइका देखे नु अभी का जन वो देखले बनी के हर हर महादेव ना तो एक और देखिए एक बदरेशन वाला बात ना बोले के चाहिए इशार हमें अभी हमरा से वो 2-3 साल छोट बनी तो राउत लेके हमरा लेखा बा हम रुआ से 2-3 साल बड़े बनी जेठे बनी तो अब हमार लइका केंगा भइल अब रुआ अनुमान लगा ली पति प्रदेश में बारे